शुभ मन के जय जिसु। मैं प्रचारक लालित का संत मदर तेरेसा सेवाश्रम से मैं दुलारी आया बा भाई बहन मन। आज मैं रौरे मन देखा थी जहाँ संत अल्फोंसा के तस्वीर जेके फोटो कही नंबरे। तो आज 28 जुलाई महीना है के और उकर परब दिन के आज गोटा दुनिया के याद करें जे कि आज संत अल्फोंसा के बहन मन जे हैं वो समाज में जे काम करत हैं, मिशनरी काम मन और बहुत सारे कुछ काम करत हैं एखन। तो यह संत अल्फोंसा के बारे में एक दो शब्द रौरे मन के विशेष है। यह संत मदर तेरेसा सेवाश्रम से रौरे मन के जुनवाई खोजात हूँ। तो विशेष करके संत अल्फोंसा 1910 में जन्म हुई रहे। 19 तारीख 8 1910 में उनकर जन्म होला और उनकर मरण 28/7/1946 में होला। 28/7/1946 में उनकर मरण होला। और यह संत अल्फोंसा जन्म जेखन होवेल 3 महीना उकर होवेल बालक के वही समय उकर आयु के देहांत हो जाए यानी मरण हो जाएला। और यह 3 महीना के छुआ जे कि अन्ना कुटी कह के बुलात रहे छोट घरी अन्ना कुटी के क्योंकि नाम दिलाए। और यह संत अल्फोंसा के उकर मुसी आयो जे के हमरे मन कहिला मौसी आयो ऊ के देखभाल करलक पोसलक और बुढ़वालक। और इसने हो के बढ़लक और वो जाए के सिस्टर बने के लगिन अपने अपन इच्छा और सोच के ईश्वर लगिन समर्पण कर दिलक अपन जीवन के और जाए के काम करें। लेकिन जेखन उकर सिस्टर जीवन में काम करे जाए तो बहुत दुख और तकलीफ अलग इतना दुख कि माने हमारे कहले गोठ नहीं सरे कर जीवन इतिहास के बारे। फिर भी मैं रौरे मन के शॉर्टकट में बताता हूँ। इकर जीवन इतिहास बहुत लंबा चौड़ा है। करीब 8 साल के ब्लड कैंसर बीमार से पीड़ित होला और इतना तकलीफ में इतना संघर्ष में वो जीवन के बितालक जेकर जीवन इतिहास आज नहीं सरी। तो वही समय दुख के घड़ी में वो ईश्वर के बगरा चिन्ह पड़ल। जेखन वो हमरे खट्टी पेटिया में बेड में रही बीमार होले वही रकम जेखन बेड में रहे वो ईश्वर के नहीं छोड़ात रहे, हर समय विनती करत रहे एक सिस्टर होते हुए भी। और यीशु क्रिस्त के नाव के हर समय हर घड़ी वो अपन जीवन में ले जात रहे और कर विशेष महत्व रहे रोजरी विनती करे के लगी। तो आज हमरे मन के संत अल्फोंसा गोटे है नमूना देवेल शुभ ख्रिस्त विश्वासी मन के कि दुख में ईश्वर के महिमा एक महान रहस्य छिपाल है। और ये रहस्य के आज हमरे मन बुझे समझे के नहीं पाई थी। जैसे क्रूस में एक मुक्ति के रहस्य है, एक महिमा छिपाल है, वही रकम संत अल्फोंसा देखन दुख के घड़ी में पड़ला है वो सोचत रहे कि ये मोर लगिन गोटे गिफ्ट देके कही के। और मरण के समय में हूँ यीशु ख्रिस्त के कहलाए हे प्रभु जे दुख दे ही सुबह मोर जीवन के लगिन गिफ्ट के प्राइज के यह सोच लेजन और यह प्रार्थना करते करते वो देहांत हो जाए ना। तो आज हमरे मन के नमूना देवात है। आज हर मनुष्य हर इंसान हर एक आई बाबा भाई बहन मन बड़े बड़े दुख तकलीफ मन हमारे जीवन में आवाते तूफान मन आवाते लेकिन हमरे सामना करे के नहीं पारी। लेकिन आज संत अल्फोंसा आज हमरे मन के नमूना देवाते दुख के सहे के लगने वरदान के स्वरूप में। और जे रकम संत अल्फोंसा मरण के घड़ी में यीशु क्रिस्त के कहेल हे प्रभु जे दुख देही से मोर जीवन के लगिन प्राइज के गिफ्ट के कहला और बहुत खुशी और आनंदित होला और खुशी होते होते आनंदित होते हुए देहांत हो जाएला। तो आज संत अल्फोंसा के दुख ही संत बनालक। कोनो डिग्री हासिल नहीं करे कि बहुत बुद्धिजीवी नहीं रहे कि बहुत बड़ा सेवा काम नहीं कही रहे लेकिन वो दुख ही उके महान संत बने में मौका दिलक। और जेखन कर मरण के पाछे यह दुख के कारण से जेखन वो मर जाएला और यह दुख जेखन उकर संगे आदमन सिस्टर बहन मन जे काम कर लाए उमन के जनात रहे कि कितना तकलीफ में जिया थे कितना दुख सहात है सके। और मरण के पाछे कितना साल तक इस संत के बारे जांच पड़ताल होएला। और विशेष करके 22 अक्टूबर महीना के 22 अक्टूबर 2008 में संत पापा संत अल्फोंसा के संत घोषित करलाई। 22 अक्टूबर 2008 में संत अल्फोंसा के संत पापा संत घोषित करलाई। यह के हमरे मन देखे परिल और जाने परिला। तो दुलारे आयो बा भाई बहन मन, मैं रौरे मन से विशेष करके आज यह संत अल्फोंसा से कुछ नमूना मिली गई के हमारे मन जाने परा थी। और मैं आशा करूँ रौरे मन के कि रौरे मन इस संत अल्फोंसा से बहुत कुछ शिक्षा पावे परा। दुख के घड़ी में रौरे मन इकर से सहायता पावे परा। आज जितना भी दुखित आही आयो बा भाई बहन मन, सो मन रौरे मन संत अल्फोंसा के रौरे मन विनती करूँ नाव धेर के, कारण कि है संत अल्फोंसा रौरे मन के दुख सहे के लेकिन गोटे बहुत बड़ा वरदान देवी और रौरे मन के वह दुख में सहे के लेकिन वो सहभागी सहायता और मदद देवी। इतने कह के मैं आज यह संत अल्फोंसा के बारे रौरे मन की जानकारी देवाता हूँ। और आज 28 जुलाई संत अल्फोंसा के परब है के ये परब के नाव में हूँ मैं रौरे मन के सुमन के आया बा भाई बहन चुनु मुनु मन के जय जिसु कहत हूँ। रौरे मन यूट्यूब के जब देखा तो दूसरा मन कहूँ जुनुआ एक संत के बारे हमरे के जुनुआ गोटे बहुत बड़ा आशीष मिली, बहुत बड़ा धार्मिक है सेका। लेकिन संत के बारे रौरे मन जब यूट्यूब में देखा थी तो एक रौरे मन के दूसरा मन के जल्दी से जल्दी जुनुआ के लगिन मेहनत कराओ। तो इतने कह के मैं रौरे मन के आई जो है संत के बारे है 20 शब्द जे कहलूँ इके रौरे मन ध्यान देवा। और यह संत से विशेष विनती करब कि संत हमार लेकिन यीशु ख्रिस्ट ले आशीष और कृपा मंगवाई। इतने कह के मैं रौरे मन के संत अल्फोंसा के नाम में जय यीशु कहूँ और धन्यवाद। तो दुलारे आया बा भाई बहन मन, रौरे मन देखा थी संत अल्फोंसा के महान तस्वीर जे 22 अक्टूबर 2008 में संत पापा घोषित कर लाए संत अल्फोंसा के रोम वैटिकन में। और ये रौरे मन जे देखा थी गो रोम वैटिकन के महान दृश्य, रोम के महा वैटिकन के गिरजा है के, और जहाँ के हजारों आदमी मन यहाँ भाग ले जहाँ जे दिन शांति के घोषित होला को दिन हजार हजार लाख लाख आदमी इके रौरे मन के मैं क्लियरेंस दिखाई देवाता हूँ। कारण कि मैं एक पारिस जेखन जाए रहूँ यह संत अल्फोंसा समाज के बहन सिस्टर मन वो कॉन्वेंट में रहा और मैं वह कॉन्वेंट में 3 दिन तक रहूँ। वहाँ हमरे मन के डेरा दे रहा रिट्रीट लेकिन जाए रही पारिस में। तो मैं पूछलो कि कौन समाज के रहे कि रौरे मन, तो मन बता लाए संत अल्फोंसा के। तो वहाँ के सुप्रियार के मैं कहलो रौरे मन मुके संत अल्फोंसा के तस्वीर चाहे फोटो दो। तो यह के मन दिलाए जे कि ओरिजिनल के रोम वैटिकन के रौरे मन पूरा पूरी देखे परा थी। और ये तस्वीर हमारे आश्रम के दर्शन भवन में शुभखन आहे और शुभखन संत अल्फोंसा हमार दर्शन भवन में जरूर आरती और जरूर विनती पवात है। यह हमार शुभ काम हुआ थे संत लगिन। तो रौरे मन के मौका मिली होले जरूर एक दिन आए के रौरे मन देखे परब और संत अल्फोंसा के दर्शन हूँ करे परब ये आश्रम में। और असरा करूँ रौरे मन जरूर आवाब, ये मोर असरा है रौरे मन ठिन संत अल्फोंसा के को दिन दर्शन होल करके जाओ। ये हमारे संत मदर तेरेसा सेवाश्रम के दर्शन भवन में आहे। आई जुकर नाव से हमरे मन विनती चढ़ाली और जे की आरती के माध्यम से जे पूजन विधि में आहे श्रद्धांजलि कर में जे कि उकर येत करवाइल हमरे मन उके हमरे मन यहाँ कई रही रौरे मन देखे परा थी। वो दृश्य मन के मैं रौरे मन के दिखवाई देवात हूँ। और रौरे मन आज विशेष करके संत अल्फोंसा के नाव में विनती कराब कि संत अल्फोंसा हमार लगिन शुभ घड़ी आबा परमेश्वर ठिन और हमार मध्यस्थ कुंवारी मरियम ठिन प्रार्थना करबै। और संत अल्फोंसा समाज में जे बहिन मन काम करत हैं उमन लगिन विशेष आबा परमेश्वर जरूर आशीष देबै कि उमन के समाज के काम में परमेश्वर आशीष देते हुए उमन के मिशनरी काम के आगे बढ़ाए में मदद करवाई। यह हमार शुभ काम संत अल्फोंसा समाज के शुभ बहिन मन के।